हेलो, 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 जय श्री राम, राधे राधे। आइए सुनते हैं कामता प्रसाद जी की कथा। सिया राम, मैं सब जग जानी, करहूँ प्रणाम जोरि जुग पानी। एक दिन ओकरे घर संत के आगमन होइस, हनुमान जी महाराज पहुंच गे। राम आयुध अंकित गिहा, शोभा बरनि न जाय, नव तुलसी का वृक्ष तहाँ, देख हरष कपिराय। हनुमान जी महाराज देखिस तुलसी के बिरवा, कइसे? ये संत मन के लक्षण हे। इहाँ हवे जेकर घर में, त ओकर घर में भगवान के निवास। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, नौ तुलसी प्रकार, श्याम तुलसी, राम तुलसी, कई नौ तो प्रकार के तुलसी, वो लगे हे सब। हाँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देखिस तुलसी पेड़ ल, मैं काली बताएंव का प्रसंग में, वो तुलसी अउ सालिक भगवान के पूजा करे, मतलब सबो देवी देवता प्रसन्न हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान ऊपर ते आस्था लगा के देख, वो कहाँ कहाँ विराजमान नहीं हे गा। सदन नाम के कसाई रहिस, सदन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सदन कसाई। कइसे? हाँ, ये दे, 5-10 मिनट अउ तहन आरती करबो। एती ल देखो, खसर मसर मत कर। अउ जाज बर हे, 5 मिनट नहीं रुका ते उठ अउ रेंग। चल नया, चल नया, कई झन कहात। अरे, एको कनिक कम से कम बइठा हो, गांव के होता। आन गांव के मन भले जात, त ये मन कोचकत। अइसे करथे, अइसे। वो समझ जथे, वो ह जाय ल कहाथे कहिके। भगवान ह आँखी में जबान फिट कर दे। अरे, एक कनी अउ बइठा, तहन आरती करबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजे भर तो हे, काली तहन अतका जुवार ले तो गोविंद गोपाल हो जाय। आरती समापन 3 दिन कइसे पता नहीं चले कथा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कुछ समय बर भगवान बर झलोक देखाव, हे नी? एकदम समय बाई समय। कई झन मन अतका जुवार में चाहा पी डारथों बहिनी, नित मोर मुड़ी धमकथे कहे। हाँ, उसने वाला हे का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुलसी के बिरवा हे नी, जेकर घर में हे त भगवान ओकरे निवास करथे। सालिक भगवान, सदन नाम के कसाई रहिस, सदन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ वो तरिया पार में अतका बड़ पथरा पा गे होगा, अउ पथरा पाइस त वो का जाने भगवान हे कहिके, ओला बट बना डारिस वो। मांस तौले ते बट, हे नी? अब एक आधा किलो कहाय त आधा किलो के बन जाय, 1 किलो कहाय त एक, ओ दारी कहाँ के बट what? वो पथरा ल बना रहे वजन, 1 किलो कहाय त 1 किलो, आधा किलो कहाय त आधा किलो, वो का जाने वो देवता हे कहिके। एक झन पंडित जात रहे नहा के, ते देख डारिस सदन ल, कथे, "ए सदन।" कथे, "काय महाराज?" "हमन भगवान मानथन, ते मांस तौले के बट बनाय, दे बट ल।" सदन कथे, "लेग जा बाबा, हम का जानन भगवान हे कहिके।" अउ लेगिस ओला, दूध दही में स्नान करवाइस अउ तुलसी चौरा म मढ़ाइस अउ पंडित पूजा करिस गा, हे नी? "पावो पावो प्रभु जी, प्रेम प्रसादी पावो, उत्तर से आवो, दक्षिण से आवो, पूरब से आवो, पश्चिम से आवो, दसों दिशा से आवो प्रभु जी, प्रेम प्रसादी पावो।" कहाँ के सालिकराम पाथे गा? पंडित देवता अल्लर होगे, "महाराज, तोला मैं हो गलत जगह में रहे तेल लाने हों, तुलसी चौरा मढ़ाए हों, अब ते भोजन नहीं पात हस।" सालिक भगवान कथे, "पंडित, मोर से ओकर परिवार चलत रहिस, कइसे? अउ कामे तौलही अब, ओकरे सेती मैं ओला प्रदान होय रहेंव। अब मैं गलत जगह कहिके नान पारे महाराज, मांस ला धरे, अउ उहीच में तोला धरे। तेकर सेती मैं नान पारे हों।" कथे, "नहीं, चल, चल, लेग।" सदन कसाई करा लेगिस गा पंडित देवता। सदन कथे, "काय महाराज?" "अरे भगवान ह तोरेच कर रहूं कहाथे रे भइया, वो तो मैं वहां कतको भोग लगाए हों त नहीं पाएंव कहाथे, तोर परिवार भूख मर जाय कहिके भगवान तोर करा आथे।" सदन रो डारिस गा, "वाह प्रभु, ते मोर परिवार ल पालन पोषण करे बर, हे नी, गलत जगह म मांस खून लगे मोर हाथ में, तेमे धरांव, तब ले ते नाराज नहीं माने, त मोर बर अतक प्रेम करथस, त तोरो बर मैं ह गलत चीज ल छोड़ दूं।" वो दिन ले सदन मांस काटना बंद कर दिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। "प्रभु, ते मोर बर अतका प्रेम करथस, त मोला गलत काम करे बर का हे?" सदन मांस काटे, कसाई रिहिस हे ते छोड़ दिस। हाँ, अउ जगन्नाथ के यात्रा करहूं कहिके संकल्प करिस गा। अब पैदल यात्रा जगन्नाथ जात रहय, जात रहय त रेंगत रेंगत रात होगे। त एक घर में पति अउ पत्नी रहय, हाँ, पति बुढ़ापा आगे रहय अउ पत्नी जवानी अवस्था। अउ उंकरे घर में रुकिस, "दाई कर सूत जांव का?" "राहगीर हों, जगन्नाथ जात हों," कथे, "सूत जा।" सदन झलो का अवस्था अच्छा हे। अब ये काम नहीं रहय, वो नारी हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे अर्धरात्रि होइस, पति शयन करिस ना, त वो नारी आगे सदन कसाई करा अउ कहे लगे, "ओए राहगीर।" कइसे? हाँ, "मोर काम शक्ति ल शांत करते, अउ नी करबे त चोरी के नाम से फंसा दूं।" सदन कसई कथे, दाई, मैं तीर्थ यात्री बन के जात हंव, है नी? अउ आप ला माता समझ के घर में निवास करे हंव, है नी? जे आश्रय देथे, ते माता अउ पिता के बरोबर होथे। अउ रात भर बर मोला आश्रय दे, अउ ते ह मोला अइसने गलत, नहीं भाई, मैं नहीं, उही पाप ला छूट के मैं जगन्नाथ जात हंव। अउ ते मोला कथस, अरे, मोर इच्छा ल पूर्ण नहीं करत ते हा, चिल्ला दिस गा, चोर, चोर कहिके। सदन कसई ल धर डारिन, चलो राजा घर लेगव। राजा घर लेगिन, का पाप करे? ये चोरी करे बर हमर घर खुसरे रिहिस महाराज। सदन कसई के अक्का अइस न बक्का अइस। सही आदमी रथे, काकरो ऊपर लांछन लगा दे ना, ओकर बक्का नहीं फूटे। त कई झन कथे, चुप हे गई, गलती करे, ते नहीं जानस कइसे चुप हे तेला। कभू बिचारा गलती नहीं करे, अकबका गे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सदन कसई ल कथे, अरे, एक काम करो, चोरी करे बर गे रिहिस हे, हाँ, एकर हाथ ल काटो रे। दोनों हाथ ल जल्लाद मन चकाचक काट दिन गा। अउ हाथ कटिस त सदन कसई कथे, ये करम के फल हे महाराज, अच्छा करे काट देते, काबर महूं कुकरी के डेना मन ल काटे रेहेंव, है नी, बायलर मन के चकाचक गोंदे रेहेंव, एकर सेती मोरो हाथ ल गोंद दिस, ले बने होगे किहिस सदन कसई। अउ चले लगे जगन्नाथ यात्रा, यात्री बन के जात, त गा, है नी, जइसे पहुंचिस उहां, त जगन्नाथ करा पांव परे बर हाथ तो नहीं रहय गा, इसने गिरिस धड़ाम ले अउ रोए लगे, प्रभु, तोर चरण ल छीतेंव ते हाथे नहीं हे, काला छियांव। है नी? अब ये करम के फल हे, माथा ल टेकत हंव कहिके गिरिस डंडा सरन्नी, अइसे सुते रहय, अपने अपन हाथ ह जुड़ गे ओकर। अपने अपन वो टूटहा हाथ में निकल गे, जुड़ गे। सदन कसई उठ के देखथे, या, ये कइसे आगे कथे, जइसे आगे तइसे आगे, अउ का हे। तोला पश्चाताप तो होइस, करम करे रहे ते। सदन कसई के हाथ ला जगन्नाथ महाराज कृपा कर दिस। देखव, तो कोई पाप भी करत हव ना, तो ओकर प्रायश्चित हे। तोर मन में ते कम से कम ओला स्वीकार कर ना भाई, अउ भगवान ला कह, महाराज, ये दे दे, पाप हो गे। मन से हारे हार हे, मन से जीते जीत। कोई गलती होत हे, तेला भगवान करा क्षमा याचना करव, है नी? वो सब ले बड़े बड़े पापी ल तार देथे, त कइसे? विभीषण ल अपन कर राखिस नी, ओकर बड़े भाई रावण हा, वो चोरा के ले गे रिहिस हे, अउ विभीषण ओकर शरण में आ गे। अउ हमर तुंहर असन होतेन त, एकर बड़े भाई हमर घरवाली ले गे हे रे, एला अच्छा भुलियारो, रात के मुरकेटो कथे। विभीषण शरण में आइस नहीं तो विभीषण ला कहि दिस, विभीषण, तोला लंकाधीश बनाहूं मैं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोला लंका के राजा बनाहूं। तब जामवंत प्रश्न कर दिस, महाराज, ये आत हे शरण में, तेला लंकाधीश बनाहूं कहाथस, अउ रावण के मति बदल गे, अउ सीता माता ल वापस लान दिस, अउ पांव परही, त वो तो राजा च रही। एला कहां राजा बनाबे? त एला अयोध्या के राजा बना दूहूं किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विभीषण ला अयोध्या के राजा बना दूहूं। त काबर किहिस ओहा? अपन के कुल के गद्दी ल कोनो ल दे दिही? त वो जानत हे ना, परमात्मा हे, इही तो बड़े। भरत के भाव रहिस, तइसने राम के भाव रहिस। बड़े भैया गद्दी में बइठही, राजा उही बनही, मैं थोरे बनहूं, मैं तो सेवक हंव। भरत कहाथे, तइसने राम जी घलो किहिस, अभी गद्दी में नइ बइठंव, पहिली बड़े भैया ल गद्दी में बइठारहूं लंकापुरी में, ओकर बाद अयोध्या में बइठहूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त जनम ले कई कारण हे दादा, लीला अब्बड़ हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हरि अनंत, हरि कथा अनंता, अउ कहहिं सुनहिं बहु विधि सब संता। जतको कबे कथा पूरा नइ हो सके, हे नी? हमन ले पहिली अउ बोलत रहिन, ओहू मन मर गे, हऊ मन बोलत हन, हऊ मन मरबो, अउ बोलही ओकर बबा नइ बांचे, वहू मरही। फेर कथा सिराही, बोलइया मन सिरा जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मति अनुसार राम गुण गावा, तोर मति पुरही तइसने गाबे, ओकर लीला ल समझे ल सकबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो कभी भी कथा होथे ना, चाहे जो भी बोले, भगवान के कथा हे दादा, ओमे संशय नइ करे के। संशय सांपनी केहि न खाया। संशय रूपी सांप अइसे सांप हे, करायट अउ गौहा डोमी के ओ पार हे। करायट गौहा सांप चाबही त इलाज करबे, डॉक्टर मुलाजा करबे, बांच जाबे। अउ संशय रूपी सांप चाब दिस नी, काठी पर जाथे ओकर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो मन में संशय मत राखव, काकरो प्रति ईर्ष्या मत राखव, हे नी, आत्मा निर्मल राखव बस। अउ निर्मल रथे भगवान ओकरे साथ देथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये भाव से कथा ला आप मन के बीच में राखेन। अउ कल अंतिम दिवस हे, काली जल्दी कथा प्रारंभ होही, हे नी, ज्यादा से ज्यादा कथा हो जाए, काली भर अउ हे। ओकर बाद मध्यान्ह आरती, भंडारा म भोजन, ओकर बाद अतकी जुवार संध्या आरती, ओकर बाद आरती अउ चढ़ौतरी, जजमान जजमानी, ओकर बाद तुमन चढ़ाहू। तीन-तीन दिन ले पोटा ल अइंठाथन ते फोकट हे। अउ कोनो नइ चढ़ाही तेला देखहू, ओकर नाव ले अनाउंस करहूं मैं। अब जो शक्ति ततका भक्ति दाई हो, उही म तरना हे हमन ला। कइसे? 10 रुपया, 5 रुपया, 1 काठा, 2 काठा, एक गाड़ा। ज्यादा होगे का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे बन परे काली चढ़ौतरी के दिने अपन अपन पुण्य से कमाए हुए पूंजी भगवान में अर्पण करव। अउ चलो अब भजन में नाचे बर हे। आओ। काली 10 बजे बइठ जाबो। तहू मन अइसे नइ करव, हाव कहिके। कई झन संशय में, ठंडा लागथे बहिनी, 10 बजे नइ आय सकन या। मैं तो वहाँ 9 बजे उठों त 10 बजे कइसे हूँ कहिके। कई झन मन बक खा गे हे। आबो 10 बजे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आओ, शुरू कर देबो, जे मन आहू ते मन, अब पहुँचना हे 10 बजे भई। काली भर अउ समय, ज्यादा से ज्यादा कथा हो जाय। हाँ हो, ठीक। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो चलो, आरती की तैयारी कर लो, एक भजन गाबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।